भीजी गइल बाटे रुमाल ये जान, पोछे में आंसुई गम के। हाँ, भीजी गइल बाटे रुमाल ये जान, पोछे में आंसुई गम के। जी हाँ दोस्तों, आप सब कैसन बानी और हम बानी आप सबके गायक व गीतकार नीतीश सिंह। रउआ सब के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही दर्दनाक, बहुत ही लाजवाब हम सैड सॉन्ग लेके आ गइल बानी। आप लोग अगर रउआ सब ई गाना के गावल चाहतनी तो आप सब गा सकतनी, कोई भी सिंगर गा सकतनी। अच्छा से गाई, अच्छा से बजाई और दिल खुश हो जाई गाना सुनने के बाद। तो रउआ सब अच्छा म्यूजिक बनवाई, अच्छा गाई जा। जी हाँ, अगर रउआ सबके अच्छा माइटर नहीं खे मिल पावत, अच्छा गाना नहीं खे मिल पावत, तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नहीं खे। हमारी यूट्यूब के चैनल के सब्सक्राइब कर ली, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो रउआ सब हमारे चैनल के आप लोग सब्सक्राइब कर ली, घंटी दबावल, बेल आइकन दबावल मत भुलाई। और आप लोग के बीच में रोज़ रोज़ आप लोग के 2 गाना दिहल जाला सुबह शाम। तो रउआ सब के बीच में मुखड़ा बाटे, मुखड़ा आप लोग ध्यान से सुनी जा और गौर से सुनी जा, और आप लोग गौर से गाइब जा, सुनी जा के तरह बा गावे के बा। जहाँ 2 बार लिखल बा जो 2 बार गावे के बा, ठीक नू। वह के भावा बर्बाद जिंदगी कई दिहलू, जान जान कही जान ले लिहलू। हाँ, बर्बाद जिंदगी कई दिहलू, जान जान कही जान ले लिहलू। रहे का खतना पता बाटे हमके, रहे का खतना पता बाटे हमके। भीजी गइल बाटे रुमाल ये जान, पोछे में आंसुई गम के। हाँ, भीजी गइल बाटे रुमाल ये जान, पोछे में आंसुई गम के। तो रउआ सब अगर ई गाना के चाहतनी तो रउआ सबके कम से कम चार्ज में मिल जाई। हमारी डिस्प्ले पर नंबर बा, स्क्रीन पर नंबर बा, आप लोग एक बार नंबर पर ज़रूर संपर्क करी और ई गाना रउआ सब ली जा और अच्छा से स्टूडियो में म्यूजिक बनवाई जा, अच्छा से गाई जा, बजाई जा। और आशा ना बल्कि विश्वास बा, आशा ना बल्कि विश्वास बा और कि ई गाना आप सब दिल से गा देतानी तो मार्केट में ज़रूर बाजी। फिर मिलल जाई वीडियो में। थैंक यू सो मच।